छत्तीसगढ़ म धान बेचइया किसान मन बर एक राहत के खबर सामने आए हे। मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह धान खरीदी ला 2 दिन तक बढ़ाए के फैसला करे हे, जेखर तहत किसान मन अपन बचे धान ला 5 अउ 6 फरवरी तक एमएसपी रेट म बेच सकथे। मुख्यमंत्री के कहिना हे कि जेन किसान के धान ह कोनो कारण के सेती 31 जनवरी तक नइ बिक पाए हे, उमन ला ध्यान म रख के निर्णय ले गे हे। ए 2 दिन के धान खरीदी म मात्र तीन प्रकार के किसान मन अपन उपज ला मंडी म बेच सकथे। त आवा जानथन कोन-कोन प्रकार के किसान मन अपन धान ला बेच सकथे। पहिली, अइसन किसान जिखर द्वारा 10 जनवरी 2026 के बाद टोकन बर आवेदन करे गे रहिस, लेकिन सत्यापन नइ हो पाए रहिस। दूसर, अइसन किसान जिखर द्वारा 10 जनवरी 2026 के बाद टोकन बर आवेदन करे गे रहिस अउ सत्यापन के बाद घलो उखर धान बचे हे, त उमन ए 2 दिन म अपन धान ला बेच सकथे। अउ तीसरइया म ओ किसान हे, जिखर 28, 29 अउ 30 जनवरी 2026 के टोकन मिले रहिस, फेर कोनो कारणवश उमन तय तारीख म अपन धान नइ बेच सकिस, त उमला 5 अउ 6 फरवरी के एक अउ मौका दे गे हे। आप मन के धान बेचा गे हे कि नइ, अउ अगर बेचा गे हे त बेचे म कुछु दिक्कत आइस होही त कमेंट म जरूर बताहू। भाजपा सरकार के कहिना हे कि लगभग 2 महीना ले चलत धान खरीदी म सहकारिता द्वारा 140 लाख मीट्रिक टन धान किसान ले खरीदे गे रहिस। धान खरीदी के दौरान किसान के भारी भीड़ केंद्र म देखे ला मिलिस अउ कई जगह आखिरी दिन 31 जनवरी तक टोकन के आधार म खरीदी होत-होत रात होगे, लेकिन ओखर बाद भी कई किसान ह अपन उपज ला बेचे म वंचित रहि गे, जिमला ध्यान म रख के धान खरीदी ला बढ़ाए के फैसला करे गे हे। उहें, मामला म कांग्रेस नेता अउ छत्तीसगढ़ के पूर्व मुख्यमंत्री भूपेश बघेल के कहिना हे कि मुख्यमंत्री विष्णुदेव साय ला पत्र लिख के साफ चेतावनी दे रहेंव कि किसान संग अन्याय बर्दाश्त नइ करे जाए। अब ओही पत्र अउ कांग्रेस पार्टी के दबाव के बाद सरकार ह 2 दिन के अतिरिक्त धान खरीदी के ऐलान करे हे, जेखर बर मैं ह सरकार ला धन्यवाद देना चाहत हंव। भाजपा अउ कांग्रेस के विचार ला तो जान लेन, फेर ए मामला म आप मन के का कहिना हे, कमेंट म जरूर बताहू। अउ अगर हमर वीडियो अच्छा लगत होही त ए वीडियो ला लाइक अउ चैनल ला सब्सक्राइब या फॉलो जरूर कर देहा मोर भैया दीदी हो, जेखर ले छत्तीसगढ़ म होवइया हर एक घटना के सटीक अउ सही जानकारी तुंहर ए छोटे भाई ह तुमला दे सके। बहुत जल्द फेर मिलबो एक नवा वीडियो के संग, तब तक बर जय जोहार, जय छत्तीसगढ़।